जगदीश शेट्टर अवरु तम्म निर्धारवन्न इवत्तु प्रकट माड्तारे आदरे अवर मुंदिन नडेय बग्गे साकष्टु कुतूहल इदे हागागि लक्ष्मण सवदि हादियन्ने अनुसरिस्तार जगदीश शेट्टर अन्नुवंत कुतूहल इदे कांग्रेस नत्त मुख माड्तार जगदीश शेट्टर इदेल्लदक्कू कूड कादु नोडबेकु बीजेपी इंद बिग आफर बंद्रू कूड केर माड्ता इल्ल डोंट केर अंत हेळ्ता इद्दारे सीएं जोशी मनवोलिकेगू जगदीश शेट्टर अवरु बग्गिल्ल राज्यपाल हुद्देय भरवसेयन्न हाईकमांड नीडित्तु आदरू कूड अवरु यावदे रीति अदन्न स्वीकार माडिल्ल बीजेपी याव भरवसेगू कूड जगदीश शेट्टर अवरु ओप्पिल्ल इदे समयवन्न बळसिकोळ्ळुवुदक्के कांग्रेस कूड रणतंत्र रूपिसुत्ता इदे शेट्टर जोते निरंतर संपर्कदल्लि कई नायकरिद्दारे इन्नु जगदीश शेट्टर अवरन्न बीजेपियल्ले उळिसिकोळ्ळुवुदक्के साकष्टु सर्कस अन्न माडलागित्तु सीएं हागे केंद्र सचिवर संधान सभे इत्तल्ल आ संधान सभे कूड विफल आगिदे सीएं बोम्मायि केंद्र सचिव प्रहलाद जोशी हागे धर्मेंद्र प्रधान अवरु शनिवार तडरात्रि भेटी माडि समाधान पडिसुवंत प्रयत्नवन्न माडिद्रु जगदीश शेट्टर अवरन्न आदरे संधान सभे विफल आयितु सभ्य बळिक शेट्टर राजीनामेयन्न घोषणे माडिद्रु ಅಂದ್ರೆ ಬಿಜೆಪಿಗೆ ಗುಡ್ ಬೈ ಹೇಳಿ ನಾನು ರಾಜೀನಾಮೆಯನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅನ್ನೋದನ್ನು ಕೂಡ ಘೋಷಣೆ ಮಾಡಿದ್ರು ಆದರೆ ಈಗ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅವರ ಮುಂದಿನ ನಡೆ ಏನು ಅವರು ಯಾವ ಕಡೆ ಹೋಗ್ತಾರೆ ಅಥವಾ ಪಕ್ಷೇತರವಾಗಿ ನಿಲ್ತಾರೆ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಕುತೂಹಲ ಇದೆ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅವರ ಟಿಕೆಟ್ ಮಿಸ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನುವಂಥ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತೆ ಅವರು ತಮ್ಮ ಅಸಮಾಧಾನವನ್ನು ಹೊರಹಾಕ್ತಾ ಇದ್ದಂತೆ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅವರನ್ನು ತಮ್ಮ ಪಕ್ಷದಲ್ಲೇ ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳುವುದಕ್ಕೆ ಸಾಕಷ್ಟು ಪ್ರಯತ್ನಗಳನ್ನು ಬಿಜೆಪಿಯ ನಾಯಕರುಗಳು ಮಾಡಿದ್ರು ಪ್ರಹ್ಲಾದ್ ಜೋಶಿ ಸೇರಿದಂತೆ ಸಿಎಂ ಬಸವರಾಜ ಬೊಮ್ಮಾಯಿಗೆ ಧರ್ಮೇಂದ್ರ ಪ್ರಧಾನ್ ಅವರು ಅವರ ಮನೆಗೆ ಭೇಟಿಯನ್ನ ಕೊಟ್ಟು ಅವರ ಜೊತೆ ಮಾತುಕತೆಯನ್ನ ನಡೆಸಿದ್ರು ತಮಗೆ ಬೇರೆ ಉದ್ದಿಯನ್ನ ಕೊಡಲಾಗುತ್ತೆ ಅಂತ ಆದರೆ ಅದು ಯಾವುದನ್ನೂ ಕೂಡ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡದೆ ಬಿಜೆಪಿಗೆ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರ್ ಅವರು ಗುಡ್ ಬೈ ಹೇಳಿದ್ದಾರೆ